महातीर्थराजस्य तीरे विभान्तं महाभूतिरूपं महात्मेकवेद्यं महासिद्ध्यपूरप्रदानेकदक्षं भजामेकसिद्धेश्वरं चित्तशम्भुं मनोजस्वदक्षाग्निभस्मावशेष मधान्तष्टदक्षो गतश्चो न भाव्यं मनोजातदाक्षाग्नितान्तो मधान्त भजे निर्मदत्वाय सिद्धेश्वरं त्वाम् इहं जापि गंगा निबद्धा कपर्दे मधाढ्या यतस्त्वा कणक्षीरकल्पम् विसृष्टा जगत्पापनाशाय येन स्वयं चित्तसिद्धेश्वरं चिन्तयेनं न तन्तो न चापि हरिरसोऽपि धाता वराही भवन्नूर्ध्वहंसी भवंश्च दधाते हि साक्षं भजे भान्तमेव महालिङ्गरूपेण सिद्धेश्वरं त्वाम् शिवोऽयं प्रदाशो महामध्यदेश शिवाजाह्नवी नित्यसिद्धप्रवाह शिवस्त्वं शिवं नित्यसिद्धं दधान शिवो न सदा देवसिद्धेश्वरस्य पदाब्जे त्वदीये स्वकीयाक्षिपद्मं पुराभूषणे त्वेन नारायणोदात् इदीतं पुरावृत्तमद्यात्र सत्यं बदर्यो हरिः साधु सिद्धेश्वरादात् कपर्दात् त्वदीया विसृष्टापि गंगा पुरस्सेवितुं त्वामहोबद्धवाञ्छा सकाशे त्वदीयेति भारप्रवाह निजाम्भोऽभिषेकाय सिद्धेश्वरागात् नमत्तोऽम्यहं चैन्यमत्तोऽसि भिन्न नमत्तोषितस्त्वं नमत्तोषदाता नमत्तोऽसि भिन्नस्त्वयि तेक्यतोषं नमद्भ्यः प्रदेहि सिद्धेश्वरं त्वम् इति प्रयागसिद्धेश भक्तिभृञ्जनता हृदि श्लोकाष्टकमिदं पुण्यं नित्यं वर्धयतां शुभम् इति महापेर्यवा श्रीचन्द्रशेखरेन्द्रसरस्वतीविरचितं सिद्धेश्वराष्टकं सम्पूर्णम्।